देखे देखे, पूरा गली सुना सुना लगत हे, लगथे सबके सब ग्राम सभा चले गे। अरे का करबे संगवारी हो, नवा नवा सचिव बने हों। अब मोर मन हर ग्राम सभा में जाय बर अतका व्याकुल हे, जेला मैं कहि नहीं सकंव। ये ले देख ना यार, जल्दी जल्दी में एक ठन बात ला भुला गेंव यार। अरे आप ही मन असन मोर जहुरिया संगवारी हे, वो मोला बोले रहिसे, जब भी पहली बार ग्राम सभा जाबे तो महूं ला बुला लेबे। हमें टाइम होथे करके भुला गेंव जल्दी जल्दी के चक्कर में। कोई बात नहीं भाई, ये दे बगल में ओकर घर हे, कुछ देर ये जगह में इंतजार करथों ओकर, फिर दोनों भाई मिलके चले जाबो। अरे जल्दी आबे भैया, जल्दी यार। ए किरण। हाँ सीमा। सुन ना। का होगे? हम राधिका ल बुलाए बर जात हन, त यही जगह अगोरत रहिबे ना। सीमा, लेकिन जल्दी से आ जाहू ना। हाँ, हाँ, ठीक हे, जल्दी आबो। या से न ममता सीमा, जल्दी से आ जाहू या। हाँ या। सुनो, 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 स्वास्थ्य विभाग से जानकारी मिले हे कि गांव के तीर तीर में एवं तालाब के तीर तीर में गंदगी करना, गंदगी मतलब चीची, वो करना सख्त मना है। और जो कोई आदमी वो करते पकड़ा गया, उनको 1001 रुपया जुर्माना है। और जोन आदमी देख कर बताएगा, उनको 51 रुपये का पुरस्कार रखा गया है। लटपट सांस पुरथे बाबा। का करबे दादा, कोटवारी करबे त बड़ दुख, फेर गली घूमे बर बड़ सुख। चल ए पारा होगे, ओ पारा निकलबो। वाह रे टूरा, हाँका डाले खतम नहीं होय हे, रबले रोड तीर में अमर गे बेईमान। तोला थोड़ा बहुत साफ सफाई के बारे में ध्यान नहीं उल्लू? हमर देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय बहरत हे साय साय। काबर? हमर गांव ले एक कदम स्वच्छता के ओर ले चलना हे। अभी लमगोड़वा लेकर दाई बाप मन अक्कल नहीं सिखोइन, देव का रे रोगहा ला। वाह, त ये टूरा ल मैं काबर मारहूं? 51 मोर पा गे हे त का घाटा हे? हल्का से देखना भर तो हे। हटा ना छोड़, ए पर बैठ, हिसाब से देख ले। दादा रे, माँ कसम, जगह नगा बुगा नगा हे हो। एकदम बम हे, थोड़ा बहुत नहीं कम, टोटल बम। त मैं टूरा ल किथों, बबा जात के संगवारी बबा जात होथे, मई लोगन के संगवारी मई लोगन होथे, त तोला बाहिर बट्टा जाय ल भइस होही, नानकुन गुड्डू नी मिलिस रे रोगहा। काबर ए टूरी सन कहाँचो जात हवे रे बेईमान? ये रोगही रोगहा हमला देव का रे? वाह, 51 दून 102। ऑलरेडी मोर पक्का, त टेंशन काबर पालों मैं? मोला का करे बर? जोन करही एमन, हमला देखना भर तो। ए पर बैठ, दबा के देख। अरे यार, कितना समय होगे ममता और सीमा ल गे, अभी तक राधिका ला बुला के नहीं आए हे। कैसे करूँ ये जगह में एके झन? ऐसे करथों ना, थोड़ा सा इंतजार कर लेथों, फिर अकेली ही कॉलेज चले जाहूँ। अरे, हट! वहे दे कहाँ जाथे दे भैंसी हरे? अरे, वाह रे, वाह रे, बलही गा। मैं टेम्पम तो मैं बतात हूँ। दीवाना राधे का, दीवाना राधे का, बंसी वाले श्याम, मुरलिया गिदिंग गिदिंग रे। वो हो हो, जैसने पेरा कुटी माला खा हे वो, वैसने लद लद ले कुढ़ो हे बैरी मन। ए हाँसथस वो फूफू, काली ही करा चौक के बात ए, गोबर ला बीनत रहेंव, ओ परोसिन डोकरी का कहा, ए गोबर ला झन बीनबे रे हरी, जनमन ओकर मनसे के गोबर हे तैसे। हाँ, तो की ओला खिचरी बने हे। चल हमर घर सरपंच दाई केहे हे, गोबर ला बीन देबे रे हरी, अउ खेत डहन ला देख के आ जाबे बेटा केहे। पहिली खेत के काम, ओकर बाद गोबर बीने। दादा रे, तब ये टूरी हे काबर खेत के मेड़ में खड़े होही जी? अरे भाई, पढ़े लिखे ला जात होही, त सोझ बाय जाना चाहिए, लेकिन ये टूरी काकर घर के देख लेथों। हत रे तो कहिनी तो, मैं ह काकर घर के टूरी कथों, ये ह तो हमरे घर सरपंच के टूरी। आहा, एकर आघू म ले जाहूं, त मोला जान डारही, गोठियाय ल भुला जाही। नहीं जाओ, दूसरा रास्ता बल जाना चाहिए। ये। वाह रे प्रेम चोपड़ा, अइसे बीच रस्ता म खड़े हे जान दे। मैं जान रहेंव, ए टुरा के संगी साथी मन बहिर बट्टा गे होही, तेला ए टुरा ह अगोरत हे। लेकिन ये टुरा काकर घर के, यहू ल देख लेथों। हत रे दो कहानी ही तो, मैं ह काकर घर के टुरा ए कथों, परलोखिया ह गुरु टुरा ए। हमला का करना हे? ए डहर ला देखबे ते टूरी, ए डहर ला देखबे ते टूरा, मोला समझ आगे पूरा पूरा। काबर पहिने स्पेशल कपड़ा हे, मोला लगथे कुछ तो लफड़ा हे। चलो अपन आँखी ला सेक लेथन, मेड़ के ओधा म लुका के देख लेथन। हेलो। अरे तहू मन जाथो का जी पंचायत घर? अरे रुक जाव भैया हो, रुक जाव यार, मोर दोस्त आने वाला हे, फिर सब्बो झन मिलके चल देबो, 5 मिनट तो रुक जाव। ये टूरा ह मुही ल कथे का दाई? अरे, मैं तो सोचत रहेंव, ये जगह मैं अकेली खड़े हों करके, लेकिन मोला लगथे, वो पेड़ के नीचे ना जरूर कोई बैठ के बात करत हे। चल के देख लेना चाहिए, आखिर हरे कोन तेला। यहाँ तो महूँ खड़े हूँ। हमू खड़े हन। अरे, ये तो वही लड़का हरे, जेला मैं घर में प्यार से चाय पिलाए रहेंव। वाह, मैं ह तो कुर्सी दे रहेंव। किरण, एकर जैसे लड़का तोला खोजे में नहीं मिले किरण, नहीं मिले। भगवान कसम मैं चैलेंज कर देथों, तें दूसरा खोज के तो बता। क्यों न एला अपन प्रेम जाल में फंसा लेथों अउ अपन जिंदगी संवार लेथों, लेकिन बोलों ते बोलों कैसे? अरे 1 किलो कुकरी के 2 किलो झोर, भगवान कसम टूरी, एक घांव तो रोगहा बोल। मैं गेंव बाजार, उहाँ लानेंव पापड़, माँ कसम टूरी लगाने का झापड़। अरे हाँ, बाबूजी बताय रहिसे पंचायत में सचिव हे करके, एक बार आवाज लगा के देख लेथों। देख ले। सचिव जी। हेलो। सचिव जी, अरे यार, पर ये जगह में तो मोला कोनो दिखाई नहीं देथे, पर ये तो मोला कोई लड़की के आवाज जैसे लगथे यार। अरे ओहा कोई लड़की के आवाज नो हे रे, ओहा परेतिन के आवाज। ओ, ये जगह में कोई भी नजर नहीं आथे। बात समझ में आगे। ओ का हे ना संगवारी हो, मैं शाम के टीवी देखत देखत सो गे रहेंव। लगथे वो सरपंच और सचिव वाले नाटक अभी तक कान में गूंजत हे लगथे। अरे टीवी देखने से आंख खराब होता है, इनके जैसे लड़की लड़का देखने से मेरा दिमाग खराब होता है। तुम ये जगह रेंगो के तुमला हुदरों रे रोगही रोगहा हो। 4 दिन के चांदनी, फिर अंधियारी रात। पहली मोबाइल में तो रिचार्ज करा ले रे टुरी, फिर करबे मुलाकात। ओहो, कितना प्यार से आवाज लगाय हों, त का बोलथे, टीवी के आवाज कान में गूंजत हे करके। दोबारा आवाज लगा के देख लेथों। देख ले। सचिव जी। अरे, ते हरस? हाँ जी, मैं हरों। ओ, तो अतक देर ले बार बार आवाज लगात रहेस, शायद वो ते हरस ना? हाँ जी, मैं हरों। ए ह नो हे रे, ए ह नो हे, ए दे डोकरी हरे। अरे यार, आखिर मोला बार बार बुलात कोन हे करके मैं एती ओती ला देखत रहेंव। खैर, कोई बात नहीं दोस्त। अच्छा, ये बता। हाँ जी। ते मोला बार बार बुलात काबर हे भाई? अरे हाँ, बुला तो डरेंव, लेकिन बोलों का? अरे चदर बदर बोल, सब चल जही। अरे जैसने पाव वैसने बोल। वैसे सचिव जी। हाँ जी। आप मन के शुभ नाम का हे? ओ, तो मोर नाम जानना चाहत हस? हाँ जी, बताओ ना। सही बात ला बोलत हस भाई। काबर? काबर कि जब दो अजनबी पहले बार मिले तो एक दूसर के परिचय होना जरूरी हे। बिल्कुल जरूरी। कोई बात नहीं, ए लड़की ला मैं अपन नाम बता ही देथों। बता दे, तोर अशुभ नाम ला बता। बता रे, बता रे। सुन ना। हाँ जी। मोर नाम जानना हे? हाँ, बताओ ना। वैसे तो मोर नाम रवि हे, रवि। अरे वाह, कितना सुंदर नाम रखे कर माँ बाबूजी। हाँ, रवि। हाँ, हमर नाम हमला बहुत सुंदर लगथे। हाँ। अउ हर सुनने वाले ल भी बहुत सुंदर लगथे। हाँ रवि जी। अउ हमू ला अच्छा लगथे। मोला बेकार लगथे। इतना छोट से नाम यार, रवि, ठिकाना नहीं परे। हट। अरे यार, लेकिन मोला तो लड़की के बारे में हर बात के जानकारी हे संगवारी हो। एकर नाम का हे, काकर लड़की, कहाँ आथे, कहाँ जाथे, मोला सारी बात के बारे में जानकारी हे। पर लड़की सोचही, लड़का इतना अनाड़ी हे, मोर नाम भी नहीं पूछे समझही। अरे नहीं बाबा नहीं, मैं भी एकर नाम पूछ ही लेथों। पूछ ले, नी टूरी का समझही। ये दई, ये टूरा ल बने होही कहत रहेंव दई, निचट लेड़गा ढंग के तइसे लागे। सुन ना। हाँ जी। मैं हर तो अपन नाम बताहूँ। हाँ। अउ ते मोला अपन नाम नहीं बतास। अच्छा, तो मोर नाम जानना हे? हाँ जी। रवि जी, वैसे तो मोर नाम किरण हे, किरण। अरे वाह, इतनी सुंदर, बहुत प्यारी लगथे तोर नाम किरण। सच में? ये टूरा के नाम हे रवि, ये टूरी के नाम हे किरण। तैं मोला कते डहा धर के तीरन? ओ मला गड्ढा डहन तीरन। वैसे रवि जी। हाँ जी। अभी आप मन हा कहाँ जात हो? मैं तो पंचायत जात हों किरण। पंचायत जावत हो? हाँ, ओ का हे ना, आज पंचायत में ग्राम सभा के मीटिंग रखे गे हे। ऐसे का? तो मैं वहीं जात हों किरण जी। तो वहाँ जाके आप मन हा का करत हो? हाँ, पंचायत में जाके वो गाय बैला के चीची बीनथे। अरे यार, पढ़े लिखे लड़की हरे भाई, जब ग्राम सभा में सचिव हर जाथे यार, का काम करथे, ओला भी जानकारी नहीं हे। कोई बात नहीं, एला मैं कुछ जानकारी दे के कोशिश कर लेता हूँ। ए किरण। हाँ रवि जी। तोला कुछ भी पता नहीं हे? अरे नहीं, बताओ ना। चल ठीक हे जी, मैं तोला कुछ कुछ जानकारी दे के कोशिश करत हूँ। ठीक हे। वैसे बात ये हे किरण। हाँ। अभी हमर जो ये भारत सरकार हे ना, हाँ, हाँ। वो नवा नवा एक ले से एक योजना निकाले हे। योजना? हाँ, पर आज मैं तोला एक ठन योजना के बारे में बताहूँ। बताओ ना रवि जी। अउ ओ योजना के नाम हे प्रधानमंत्री आवास योजना। अरे वाह, ये तो बहुत सुंदर योजना लगत हे रवि जी। हाँ, अउ जोन भी गरीब आदमी हर ना, हाँ। ये योजना के लाभ लेना चाहथे, हाँ, हाँ। वो पंचायत में जाके प्रस्ताव पारित करथे। ऐसे का? हाँ, हाँ, अउ वो प्रस्ताव ला ना, हाँ। मैं लिखा पढ़ी करके ऊपर अधिकारी तक भी देथों भाई। अच्छा। हाँ, अउ छोटे मोटे जोन आवेदन रथे ना किरण। हाँ रवि जी। यार, ओला तो मैं खुद ही पास कर लेथों। तो ये सब हे आपके काम? हाँ, हाँ, मोर काम तो बहुत सारा हे किरण, लेकिन आज मैं तोला एक ठन बात ला बताहूँ। रवि जी। हाँ जी। वैसे एक ठन छोटे से प्रस्ताव मोरो हे, पास कर लूहू का? अरे वाह, ये तो बड़ा सुंदर विचार हे किरण, पर मोला ये तो बता जी। हाँ। आखिर ते कौन सी योजना के अंतर्गत प्रस्ताव बनाए हस? अरे हाँ, 2 मिनट रुको रवि जी, मैं अभी बना के देवत हूँ। ठीक हे। ते भैंसी खोली बनवाबे टूरी, भैंसी खोली। काबर तुंहर पांच छह ठन भैंसी मन पीला दे हे, जगह कम पड़त हे। गौठान वाला घर लिखबे वो, कहीं मत भुलाबे। लिख, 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 डॉट पेन से क्यों लिखती हो, स्याही पेन से लिख। प्यार करना जानती हो तो पहले चूल्हा फूंकना तो सीख। रवि जी। हाँ जी। ये लो मोर प्रस्ताव। ये तोर प्रस्ताव बन गे? हाँ जी, बन गे। अरे यार, जरा ये प्रस्ताव मोला अभी नहीं पढ़ना चाहिए दोस्त। आखिर ये कौन सी योजना के अंतर्गत बना के दे हे? तब कहीं जाके लड़की ला मैं कुछ जवाब दे सकथों। पहले देख लेथों, आखिर में लिखे का हे। हमू देख लेथन। हल्का से महूं ल देखन दे। ओ। ओ। I love you। मरना हे दादा, ये तो दूसरा योजना नो हे दादा, दिल के दौरा के योजना हे। अउ का लिखा हे किथे, I love you। हे भगवान, ये लड़की ला तो मैं अभी तक सीधी साधी अउ भोली भाली समझत रहेंव, लेकिन नहीं दोस्त, ये तो अपन दिल की योजना के तहत प्रस्ताव बना के दे हे। ये में लिखे हे, I love you Ravi, मैं तुमसे प्यार करती। कोई बात नहीं। ए किरण। हाँ रवि जी। अरे यार, ये तोर प्रस्ताव तो बड़ा खूबसूरत हे। सच में? हाँ। तो ये मोर प्रस्ताव ला पास कर लूहू ना? अरे, अइसन प्रस्ताव ला तो आजकल हमार भारत सरकार बड़ जल्दी पास कर लेथे। सच में रवि? वो पाँच छह ठन एडवांस में पड़े रहे। ए किरण। हाँ। अगर तोला प्रस्ताव पास करना हे ना, हाँ, हाँ। तो जा, मोर अलावा कोई अउ सचिव से मदद ले लेबे। काबर कि जेन काम ते मोला दे हस किरण जी, ए काम मोर से नहीं हो सके, इसलिए ये तोर प्रस्ताव ला तोर हाथ में रख ले। मोला पंचायत जाबर लेट होथे, जाना जल्दी हे। रवि जी। अरे सितार गुटखा झन खाओ, कैंसर होथे, राधा सौंफ खाओ। एकर काबर मरत थोरे रोगही रोगहा हो, तरिया पार में नहीं जाओ। रवि जी, अगर ये मोर प्रस्ताव ला पास कर लेबे ना, तो तोर जिंदगी में खुशियाँ ही खुशियाँ आ जाही रवि जी, खुशियाँ ही खुशियाँ। ए किरण, ये खुशी से मोला कोई मतलब नहीं है। अगर तोला चाहिए तो जा संसार में कहीं भी खोज ले, लेकिन मोला बार बार अइसन बात मत बोले कर। और सुन, जेन काबिल ते मोला समझत हस ना, मैं वो किस्म के लड़का नहीं हों किरण। हाँ? एकदम डरपोकना हे रोगहा। बस यही खातिर कहत हों, अगर तोला स्कूल कॉलेज जाना है तो जा सकथस। मोला भी पंचायत जाबर लेट होथे किरण, मोला बार बार परेशान मत कर, जाना जल्दी है। तो सुन लो रवि जी, जिया बिन देह नदी बिन वारी, जैसे नाथ पुरुष बिन नारी। रवि जी, जैसे ये संसार में एक पुरुष नारी के बिना अधूरा हे, वैसे ही एक नारी पुरुष के बिना अधूरा हे रवि जी, वैसे ही एक नारी पुरुष के बिना अधूरा हे। ये मोर प्रस्ताव ला पास कर लेना। वाह रे सती नारी, ये दाई। हे माते, आज्ञा दो, हम कार्य पूर्ण करेंगे माँ। अइसे हुदरहूँ फट ले मरबे रे बिलई। हे प्रभु, हे हरि राम प्रेमानंदम, क्या हुआ? वाह किरण वाह, तोर बात ला सुनथों त मोला बड़ा हंसी आथे। अब पता ये भी चलथे, अरे ते तो बड़ा खूब पढ़े लिखे लड़की हस। काबर? काबर कि तोला तो बड़ी बड़ी ग्रंथ के बारे में भी जानकारी हे। पर एक ठन बात ला ते भुला गेस किरण। हाँ किरण हाँ, अरे रामायण में ये भी लिखे हे कि पर नारी पैरी छुरी, मत लगाओ अंग, रावण के 10 सिर कटे पर नारी के संग। यहाँ तो लंका कांड पहुंच गे रे, चलन दे, चलन दे। महाप्रतापी राजा रावण, जे दूसर के नारी ला हर के लेगे ना, वोकरेच खातिर बर ओकर 10 ठन जो सिर रिहिस, वो कटा गे। अब मैं तो एक सिर वाला हूँ, बोल, मोर का हाल बना के छोड़बे ते? त ते ओ रावण थोरे अस रे, ते तो हमर समोंदा के गाड़ा रावण अस। रवि जी, एक बार मोर प्रस्ताव ला पास कर लेना। मैं तोला आखिरी बार कहत हों किरण जी, ते मोला बार बार डिस्टर्ब मत कर। सच में मोला पंचायत जाबर लेट होथे, अउ ते जो सोचत हस, वो कभी नहीं हो सके किरण। रवि जी। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। का मोहनी सिखावइस गा, का जादू ते चलाइस गा, का मोहनी सिखावइस गा, का जादू ते चलाइस गा। लागे जइसे तोरे गोदिया, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। बस किरण बस, चाहे ते लाख उपाय कर ले, लेकिन तोर बात में कभू नहीं आंव किरण, कभू नहीं आंव मैं हर। अच्छा रवि जी, ते मोर बात में नहीं आंव कथस, तेकर खड़े खड़े कते मोर तमाशा देखत हस। चलो। अरे चांदनी चौक का फुहारा ना होता तो इंडिया गेट का नजारा ना होता, फैशन ने लड़कियों को बिगाड़ा ना होता तो इंडिया का कोई लड़का आवारा ना होता। चलन दे, हमर का जही ना भौजी। हर गीत की साज होती है, हर बात की राज होती है। अरे बदनाम से मत डर्रा रे टुरा, क्योंकि उगता चांद में भी तो दाग होती है। लगे रहो। वाह किरण वाह, अरे कतका सुंदर पढ़थस लिखथस, लेकिन न जाने तोर दिमाग में का हे, मोला समझ नहीं आय। ये तो पथरा के मूर्ति जैसे सज के बैठ गे रस्ता में। अहिल्या नारी, तार ले गोलू, तार ले रे। उबार ले रे, उबार ले। ए किरण। हाँ रवि जी। अरे यार, ए पुस्तक कॉपी पढ़े लिखे के होथे, एला कोनो मेर फेंके नहीं जाय। कम से कम एकर इज्जत सम्मान ला रखना तो सीख। रवि जी, ये मोर प्रस्ताव ला पास कर लेबे ना। हो जाही, आर्डर आगे, 2 मिनट दम धर। अच्छा, तो अब मोला धीरे धीरे समझ में आवत हे। हाँ, अभी तोला फुल समझ आही रे। अब सब ला समझ में रे। जो बात ए लड़की बोलत हे, काबर? काबर कि ए हरे सरपंच के लड़की। अउ एक दिन वो सरपंच हर मोर बाबूजी ला पंचायत घर से धक्का मार के निकाल दे रहिस। अरे वो दिन तो ते अपन आप में कसम खाय रहेस रवि कि ये बेइज्जती के बदला लेके दिखाहूं करके। अरे आज मौका हे यार, फंसा ले चिड़िया ला अपन जाल में अउ पूंछ काट के खा ले। अपन सपना पूरा कर ले। लेकिन हाँ संगवारी हो, का ए लड़की मोला सारा जीवन भर साथ दे सकथे? पता कर लेथों यार। अरे प्यार करने की अपनी एक रीत है, प्यार का दूसरा नाम ही तो प्रीत है। इसलिए ट्राई मारो हर लड़की पर, क्योंकि हार के आगे ही तो जीत है। जा रे गोलू, लगे रह बेटा। ए किरण। हाँ रवि जी। अरे सुन तो। का होगे? ये तोर प्रस्ताव ला पास कर लुहूं। सच में? लेकिन एक शर्त में किरण। ओहो, कौन सी शर्त है रवि जी, जल्दी बताओ ना। जब ये तोर प्रस्ताव पास हो जाही ना, हाँ। त वो प्रस्ताव ला तोला सारी उम्र भर निभाए बर लगही किरण। रवि जी, हाँ। ते सारी उम्र कथस, मैं सात जनम तक तोर साथ निभाए बर तैयार हूँ। अच्छा। हाँ। एक जनम ला तो पहले निभा ले रे बिलई। सात जनम निभा, मार, हट ले मार बरे घुरघुरही। ओ, तो ते मोर साथ सात जनम निभाबे? हाँ रवि। अइसे दिन में सपना मोला मत दिखा किरण जी। अरे पल भर में इंसान अपन रंग बदल लेथे। अरे पल भर में इंसान का से का हो जाथे। अउ ते मोला सात जनम के सपना दिखाथस। हाँ रवि, हाँ। सॉरी यार, अइसन सपना नहीं देखों मैं हर। जा, ये सपना कोई और ला दिखा। रवि जी, अगर तोला मोर प्यार में भरोसा नहीं, मैं तो नाव लेके अपन जान दे दूं। ए किरण। कोनो मया मा अलहन हाय रे दीवाना झन कर जाए ना। कोनो माहुर पी के हाय रे दीवाना झन मर जाए ना। मत मरो रे, तुमन मर जाहू तहन मोला थाना कचहरी जाय ल पड़ जाही। भले 15 महीना दिन लड़ाई झगड़ा हो जाव, फेर झन मरो रे गोलू गोली हो। अरे प्यार करके धोखा मत देना, आंसुओं का तोहफा मत देना। दिल से रोया कोई तुझे याद करके, ऐसा मौका किसी और को मत देना। चलो। बस किरण बस, मोला तोर मोहब्बत के जवाब मिल गे। सच में रवि? मैं समझ गेंव यार कि ते मोला कितना प्रेम करथस। हाँ रवि, बहुत ज्यादा जी। मोला मालूम हे किरण जी, लेकिन ये सचिव ला भी पत्थर दिल के लड़का मत समझबे। नहीं रवि। अरे जब मैं तोला पहली बार तोर घर में देखेंव ना, हाँ। अरे याद कर ना वो दिन ला, जेन दिन ते मोला सुंदर सी एक चाय पिला रहेस। याद आ गे? ओ चाय में ना जाने अइसे का जादू डाल के दे दे, मोला तो पहली निगाह में अपन दीवाना बना के छोड़ दे। सच में? मैं तो तोला बहुत पहले के चाहत हूँ किरण जी। हाँ। चुप रे ढोंगिया। ठगाथे टूरी, ठगाथे वो। ये तो मैं तोर दिल देखत रहे हूँ कि लड़की मोर बर का कर सकथे करके। अरे सच कहूँ किरण जी कि मोला तोर से कब से मोहब्बत हे बताओं? बता ना। मेरे गली में तेरा आना जाना था। मेरे गली में? नहीं, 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 मेरे गली में। हाँ, हाँ, मेरे गली में तेरा आना जाना था। हाँ? एक तू ही नहीं दीवानी, मैं भी तेरा दीवाना था। सच में? हाँ। आँखी आँखी म बात होथे, तही ल ते किथे मया के शुरुआत होथे। कभू कछु सोहावय नहीं, कब दिन अउ कब रात होथे। ए किरण। हाँ, रवि। सच, मैं भी तोला बेपनाह प्रेम करथों किरण, I love you यार। I love you too Ravi. अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। हाँ, प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, क्योंकि वो खुद कहती है, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। ए किरण। हाँ, रवि। अरे मैं तो तोर दीवाना हो गे हूँ यार। मैं तोला केवल एक नजर देखे बर तोर गली से 50 बार गुजरथों, ना जाने मोला का हो गे हे किरण जी। अरे सीता से प्यार किया तो राम बन गए, राधा से प्यार किया तो श्याम बन गए, और जबरदस्ती प्यार किया तो आसाराम बन गए। ए किरण। हाँ, रवि। सच यार। हाँ? अब तो तोर बिना मोर जिंदगी अधूरा हे। ते मोर जीवन में आगेस तो सारा जीवन मोर पूरी, वरना आधा अधूरी। ए। हाँ। तोर बिना अब जीना मुश्किल हो गे। मन के कहना मोर जिंदगी हो गे। तोर बिना अब जीना मुश्किल हो गे। मन के कहना मोर जिंदगी हो गे। का जादू तैं चलाए वो, का मोहनी तैं खवाए वो, का जादू तैं चलाए वो, का मोहनी तैं खवाए वो। लागी रे तोर कोती ध्यान, ये दीवानी छूटत परान। काबर मोला मारे यार, एक पल में सारा जीवन भर के खुशी ला के दे देस तैं मोला। रवि जी। हाँ जी। जब तैं मोर जिंदगी में आएस ना, हाँ, मोरो जिंदगी खुशी से भर गे रवि जी। हाँ। सच? हमने भी किसी से प्यार किया था, थोड़ा नहीं बेशुमार किया था। हमारी तो जिंदगी ही बदल गई जब उन्होंने ये कहा, "अरे पागल, मैंने तो मजाक किया था।" रवि जी। हाँ जी। समय ला तो देख, कितना होगे? समय? हाँ। अरे यार, 5 बजने वाला हे, लगथे किरण शाम के समय होवत हे यार। 5 बजने वाला हे? हाँ, हाँ। मैं घर जात हँव रवि। ए, जइसे टाइम बता देंव, तैं मोला छोड़ के जावत हस। रवि जी, अगर इस समय बाबूजी मोला घर में नइ देखही ना, त गली में खोजे बर निकल जाही। हाँ यार, बाबूजी से याद आ गे। जब मैं भी समय से घर नइ जावँव, बाबूजी मोला भी देखत रहिथे, तो तैं भी चले जा, मैं भी जात हँव। किरण, बाय। रवि जी। तराना, आज छुट्टी हो गया, कल जल्दी से आ जाना। रवि जी। जाए बर बोलथस, अब फिर बुलाथस, अब बता तोर इरादा का हे? रवि जी। हाँ? जाए बर तो जात हस, हाँ? लेकिन अपन किरण से फिर कब मुलाकात करबे? वाह रे पुचपुचही, अभी बेचारा घरेच नइ गे हे, फिर कब मुलाकात करबे कथे। ए किरण। हाँ रवि। मैं तो हर पल तोला देखना चाहत हँव। हाँ। तोर साथ गुजारना चाहत हँव। हाँ रवि। ए बता, मैं तोर साथ मिले बर कोन से जगह में आवँव, कतका टाइम आवँव, सबेरे आवँव या शाम के? हाँ रवि। इही जगह में आबे, लेकिन दिन मान आबे, रात बिकाल के झन आबे। अउ रात बिकाल के आए कि मार परिस बता। रवि जी। हाँ जी। कल कॉलेज जाए के समय में ना 9:30 बजे इही जगह में मिलथन फिर। 9:30 बजे? हाँ रवि। तुमन 9:30 बजे कहिथो रे, भगवान कसम काली मैं मुंधेरहा लाग बइठे रहूँ। अब मैं हा तो आधा रात के हूँ रे। रवि जी। हाँ जी। अउ एक बात पूछना रहिसे। फिर का होगे? मोर घर परिवार के बारे में तो तेहा सब चीज जानथस ना, अउ अपन घर परिवार के बारे में मोला कुछु नइ बतास। कइसे बात करथस किरण? अरे तैं तो मोर जीवन के हिस्सा बन चुके हस, मैं तोला जरूर बताहूँ। बता ना। किरण, मोर भी एक छोटे से दुनिया हे यार। अच्छा। हाँ, मैं बहुत गरीबी परिस्थिति से पले बढ़े हँव। हाँ। मोर घर में केवल मैं अउ मोर बाबूजी रहिथन। मोर माँ तो मोला बचपन के छोड़ के चले गे हे, लेकिन मोला सारी दुनिया के खुशी लाके देथे वो सिर्फ मोर बाबूजी, जेला मैं अपन भगवान से भी बढ़ के मानथों। अब मोर जिंदगी में कोई दूसरा हे तो केवल तैं हरस। हाँ रवि। बस यही मोर कहानी हे। अच्छा। हाँ। रवि जी, अब कइसे करबो? घर चलबो। चलबो? हाँ, हाँ। इतना जल्दी? इतना जल्दी का सवाल हे? कल मिलबो बोले था तो कल मिल जाबो। ओहो। ठीक हे यार, मैं निकलथों, टाइम होथे, बाय। रवि, मत जाना। हाँ, त जान दे ना तो कहीं काली तहूँच कहाथे का? लइका के जीव खा डारबे। एक बार कहिथस मत जा, सच मोर दिल घबरा जाथे किरण जी। तुमन तो जल्दी मरहू रे रोगही रोगहा। रवि जी। बोल ना। जाए बर तो जात हस, लेकिन मोर साथ ला छोड़ तो नइ देबे ना? अरे वो छोड़ दिही त माइक वाला तोर बर सेट कर दूँ। अउ रवि। हाँ? सुन ना, कल हमर गली में एक ठो गाना गुनगुनात रहिस, तोर आवाज में ना बड़ा दर्द हे यार, मोर बर वो गाना ला दोबारा नइ सुनास? ए किरण। हाँ? मैं बेसुरहा का गाना गाहूँ, बस तोर मया में कुछ गुनगुना लेथों। सुना ना। अच्छा। तोर मया के बोली खातिर सुध बुध मैं हा भुला गेंव। बिन पानी के मछरी बरोबर तड़प के मैं अधिया गेंव। हाय दादा रे, दे वो। कानी ह टूट गे दाई वो, दादा रे। हाय दादा रे। तोर सत्यानाश होतिस रे भैंसी, इतना जोर से छटारा मारे। चल तब तोर मजा। मैं तोला भैंसी ना जात हों रे। हाथ तेरे कहीं के भैंसा। राम राम नाथूराम। जय राम हरी। कस रे? ओए। ए जगह म कइसे करत हस रे? बइला भैंसा मन ला चरात हों का? अतम मुंदिहार होगे, तोर भैंसी भैंसा नइ उलास हे। वाह, कोतवाल, हैं? मजा आ गे। मजा आ गे? मजा आ गे, कोतवाल। का मजा आ गे रे? पूछ मत। बता मत। हम तो देखे। काला रे? ओइसने वाला। कते वाले? फुलुम। फिलिम किथे रे, फिलिम। हाँ, ओइसने के। का फिलिम देख डारे? बिल वाले। एकर बर कते डायरेक्टर ह बिल वाले बना दिस हे। अरे वो दिल वाले रे अंधरा। हाँ, दिल वाले, दिल वाले कोतवाल। त ओमे हीरो कोन हे? उहाँ के हीरो। हाँ। अजय ओंगन। हाँ, गाड़ी बइला या ओंग डारबे। अजय देवगन किथे। आधा तोर मारे भुला जाथों कोतवाल। अउ ओमे हीरोइन कोन हे? उहाँ के हीरोइन। हाँ। कोजोल। मातरल कोन हमको चक देथे बेईमान। काजोल किथे। ओसने कबो कहा त कच्ची। ओए। ओमन कइसे करे रे? वाह, एक से एक करे कोतवाल। गऊ। भगवान कसम। बतान भाई। बोल, बताहूँ नहीं। हाँ। तोर दिल खुश हो जाही। बतान, बतान। मैं देखत रहेंव। हाँ। एक झन ह दौड़त दौड़त आइस। आइस। अउ टप ले धरिस। भैंसी के पूछी ला। तोर थोथना के पूछी ला। हीरो ह हीरोइन के गाल ला। गाल ला धरिस। मैं देखतेच हों। हाँ। असने धरिस रे बैरी। ये ताई। माँ कसम कोतवाल। हाँ। अउ कइसे करिस बता? कइसे करिस? ए दे अइसने वाला। कते वाले? ये दे। ये टूरा हमें देखे, तिही मन ला त नइ देख डारे होही। काबर एकर चुम्मू करे के तरीका म समझ आत हे। नहीं, काली समय ल पूछ लेथों। अरे हरी। ओए। अउ काली ओमन शूटिंग में अउ आबो कहिन? अउ आबो कहे कोतवाल। के बजे? 9:30 बजे। बरोबर मजा ले डरे बाबा। भगवान कसम मैं थाह नइ पाएंव कते कोंटा म लुका रहिस तेला। अरे हरी। ओए। ओमन ला तो महूं देखेंव रे। हाँ, तेरे बैरी तहूं देख डारे। हाँ। कहाँ रहे कोतवाल? वाह, मैं ह तो बेसरम झील में खुसरे रहेंव। अउ ते कहाँ रहे रे? मैं ह तो मेड़ ओधा म लुका के देखत रहेंव। मजा आ गे। मजा आ गे कोतवाल। जीवन के पहली घटना। पहली घटना। आंखों देखा हाल। आंखों देखा हाल। किस्मत वाले में। हमन किस्मत वालन कोतवाल। एक काम कर। कइसे? वो टूरी बइठे तइसे बइठ के बता। एकदम सरल। गऊ। शॉर्टकट। हाँ। वो टूरी कइसे बइठे बता। चल बइठ। अइसे वाला। वो टूरी ह बइठे तइसे बइठे रे कथों त, माई लोगन मन अइसे बइठथे। अरे हिसाब से शर्मा के मुस्कुरा के बइठ न जी। त वइसने नइ किथे। दुनिया बही तनियांग बइठ। ये। थोड़ा सा मुस्कुरा। थोड़ा सा मुस्कुराना है। हल्का से। ऐसे। अबे इंसान टाइप के मुस्कुराना का, छेरी बोकरा सन हे कथे। छेरी कबे कोतवाल? आराम से मुस्कुरा। मतलब ओकर से कम। कम। ओकर से कम। ये, ये। वाह रे रावण के औलाद। ओतिक भूंजिन तल बाँचे छस। एती ह बाँचे हे। हट, नइ जमे। एकर कनी शर्मा। लजा। मोर नइ आय। ओ सरल। नइ जमे ना कोतवाल। सरल नइ का? कइसे? अंगरी ल थोड़ा सा खुसेरना हे। नाक के भोंगरा में। तोर थोथना में। ए दे, अइसे। हाँ, हाँ, हाँ। अब कइसे करबे? कइसे कर? ए दे। हाँ, हाँ। वाह रे छम्मक छल्लो। अइसे करबे रे, हल्लो, हल्लो। अच्छा, मोला करना हे। ना, ये। ये, ये। ये, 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 ये। जब मैं तोला थोड़ा से खुसेर कहाथों, का मतलब इतना खुसेरे से? त अपने अपन खुसर जाथे न कोतवाल। हाँ, खुसेरे बर तो भारी होशियार। खुसरथे तेला कइसे करबो? चल भाई। चल। हरी। ओए। चींटी चढ़ी पहाड़ पे मरने के वास्ते। हाँ कोतवाल। मैं मूंछ रखाऊं हरी तेरे वास्ते। हाँ नाथूराम, तोर मेछा ला तो भगवान ह मोरेच बर बनाय हे। तोर मेछा ला तो देख देख के मैं दीवानी होवत हंव। कोतवाल, काय? लिमऊ के चानी ला चटनी बना ले। हाँ। मैं ह जवान हो गे हंव मोर नाथूराम। हाँ। ते ह मोला डइकी बना ले। हरी। ओए। मैं तोला भक्कम प्यार करथों हरी। महूं तोला बिकट चाहथों कोतवाल। तोर प्यार में मैं सन काड़ी असन फोसवा पर गे हंव हरी। मोर तो ठिकाना नइ हे रे बैरी। हरी। ओए हे चल। ये हरी। काय कोतवाल? चुचरे तरी तरी। आ, आ, ए दे चुचरबे धरे हंव। आ ना या। बीजा नहीं हे यार, गुदा गुदा हे या। ऊपर देतिस। त मुनगा साग ला नी चुचरे, तोर मौसी हरे। त मोर मौसी ल कबे? वाह। चल बैठ, चल। हरी। ओए। अरे काबर मोला मारे नैना बान। हट भाई, हमला शरम लागथे। ये हरी छूटत हे। ए दादा रे। अरे हरी, उठ ना, मोर सिसरी चपका गे रे। अरे मोरो चपका गे हे, उठा ना। अरे उठ ना, मोर सिसरी पिचका गे रे बेईमान। अरे मोर गोड़ चपका गे, उठा ना कतो। ये दादा, दादा। ये दादा। हाय बाबा रे। मार डारिस तो कहा। ये दाई, हाय। राम, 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 राम। हाय। हल्का लगिस रे। मैं हनिया देंव का कथों, दुनिया बहिर बोजे रही। गोभी साग का हे? मोरे बोजे हस गोभी ला। हरी, एमन सब भगवान के लीला हे गा। थोथना ल भगवान के लीला रही, मोर लीला के कि नहीं कहा? दुनिया बहिर झेले रही। रह, मोर सिसरी ल देखन दे। आहा, बाँचे। बाँचे हे, बाँचे हे। नी चटकिस। हाँ, हाँ। इही ल पिचका गे कहिके डर्रात रहे। नी पिचका हे। अरे हरी। ओए। अइसने प्यार करबो त 15 दिन में मर जाबो रे। कोतवाल, हाँ। ते 15 दिन कथस, हाँ। तोर स्थिति कोई अइसने रही नहीं। हाँ। भगवान कसम, मैं 3 दिन नहीं टिक सकूं। प्यार करे के तरीका बदल। बिल्कुल बदले ल पड़ही। के बजे आबे? बिल्कुल बता ना समय ला, आधा रात के आके बइठे रहूं। ओमन के बजे आही? ओमन ह 9:30। चलबो? हाँ, चलबो। अब मोर बर चिंता झन कर। हाँ। चाय ते चाय, पानी तक नहीं पियों। बाप रे। मैं तो जब ले टूरी टूरा ल देखे हूँ, मोला भूख लगे न प्यास, इंकर चक्कर जतिक दिन ले चलही, हाँ, हाँ। ओतिक दिन ले मोर उपास। मतलब भूख हड़ताल। प्यार में जान दे देबो ना भौजी। कोतवाल, बने पेट भर खाए पिए कर, झिटका बरोबर दिखत हस, कते दिन तक हो जा। शरीर में मत जा, ताकत में जा ना। हाँ, हाँ, बॉडी दिखत हे ना, बॉडी हे। चलबो? चलबो, चल, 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 चल। तोरी मया के छाँव म गोरी जिनगी हवे बिताना। तोरी मया के छाँव म गोरी जिनगी हवे बिताना। जाना हे ना, हेलो, हेलो। हाँ किरण, हाँ यार, मैं आ गया किरण। ए। अमरैया मा आबे ओ, अमरैया मा आबे ओ, देहूँ तोला चिन्हा मुंदरी के, देहूँ तोला चिन्हा मुंदरी के, अमरैया मा आबे ओ, अमरैया मा। अरे यार, का बताओं किरण, आज तो मोर खुशी के ठिकाना नहीं यार। मैं तोर साथ मिले बर बहुत खुश हूँ, बहुत खुश। लेकिन किरण, ते मोला कोन जगह से देखत होबे? अरे, कहाँ से ते मोर इंतजार करत होबे? एक बार जल्दी से आ जाना मोर मयारू, आ जाना। देख, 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 कोनो मेर छुप के मोला सताए के कोशिश करत हस। लेकिन अइसे ना कर यार, सच में तोला देखे बर तड़प गे हंव किरण जी। तोला पता नहीं हे जी, मोर मन करथे कि मैं तोला जी भर के देख लेतेंव अउ मन भर के तोर साथ में गोठिया लेतेंव। ए किरण, आ जा ना मोर मयारू। किरण, किरण! कोतवाल, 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 कोतवाल। हरी, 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 हरी। हाँ किरण, तोला मालूम नहीं हे यार, मैं ना वो तोर चांद जइसे चेहरा ला रात रात भर देखे बर तड़प गे हंव किरण जी। अरे वो तोर सुंदर सुंदर बोली ला सुने बर भी मोर कान तरस गे हे यार। एक बार जल्दी से आ जा ना किरण। ए किरण! हरी, ओए। ए परा। कइसे होगे कोतवाल? ए टूरा खीरा खीरा कहाथे। कहाथे। बादर बादर करत हे। धान पान में बीमारी लग गे हे। दवाई छींचबो, मैं पाइप ला लमाथंव। मैं हा ड्रम ला टेकाथंव। हाँ। एक काम कर, पाइप ला लमा। चल, चल। ए कोतवाल। ओए। जिही मेर जादा बीमारी लगे होही नहीं। हाँ। तेमे छींचबे। चल, मैं टेड़गी डोली शुरू करत हंव। पाइप ला लमा डरे। हाँ। चल, दबाओ। दबा बल्लू। वो तू बता। स्पीयर ला दबा रे अंधरा। अइसे? हाँ। चल, चालू करत हंव, हाँ। ए, ये। कोतवाल। कोतवाल। अरे! ओए! अबे बंद कर, ए पर दवाई नहीं निकलत हे। कहाँ थोथना ल दवाई ह निकलही? कइसे होगे? इहाँ कहीं अच्छा नहीं हे। यो, तभी कथंव कइसे फोसर फोसर होवत हे। अब मैं हा देवत हंव पत्ती। चल। का किरण, मोर आवाज तो सुनाई नहीं देथे का? तोला अतका भी एहसास नहीं होथे यार कि तैं मोला कोनो जगह टाइम दे हस। वाह किरण वाह। अरे कतका समय होगे, कतका समय होगे मैं तोला किरण किरण बोले जात हंव। अरे घड़ी ला देख तो, 2 घंटा लेट होगे। मन नहीं माने का करूं किरण जी? देखे बिना तोला, तरसथे आँखी, तड़पथे चोला। अइसे तोर छवि बसे। तोला देखे बर मैं का हर पल हमेशा जतन करथों। तोला देखे बर मैं का ये तरह तरह के सवाल जतन करथों। तोर पारा गली मा तोर ख्याल में डूबे रहथों किरण जी। रहिथों। तोर पारा गली मा किंजरत। कतका समय तक, कतका समय तक मैं तोर रस्ता देखहूं किरण जी। ये तोर रस्ता देखत देखत मोर आँखी थक गे, लेकिन अभी तक ये जगह में तोर कोई सोर पता भी नहीं यार। मैं समझ गेंव किरण, अगर तैं जगह में मोर से मिले बर आए रहितेस ना, त मोर रवैया आगे करके लौट के सामने चले आ जातेस। लगथे तैं मोर से मिले बर नहीं आएस किरण। एकर मतलब मोला साफ पता चल गे यार कि अब तैं मोला अपन मया में धोखा दे देस ना। हाँ किरण, हाँ, तैं मोला अपन मया में दगा दे देस यार, धोखा। ये दुनिया प्यार के किस्से हमें जब भी सुनाती है। वो बड़ी बड़ी वादा करेस, वो बड़ी बड़ी कसम खिलाएस। वो लड़की याद चंद मिनट के साथ आती है। ये पल भर के वो लड़की याद आती है। नहीं यार, नहीं। मैं तो ना, मैं प्रेम करता किरण जी। कभी खुशबू भरे। न जाने वो खत लिखती थी, या मैं तोला कभी हंसती थी तो कभी रोती थी। राज, वो तकिया भिगोती थी। ये उनकी सादगी है जो हमें हर पल रुलाती है। कैसे करके अपन जिंदगी ला गुजारूं? वो लड़की याद आती है। वो लड़की याद आती। अरे का मोला सपना दिखाय हे वो बड़े बड़े महल अटारी के, अउ वही महल के रस्सी ला गला में डाल देस ना। तुझसे है कितना प्यार हम। मैं तोला कैसे बतावंव यार कि मोर दिल में तोर लिए कतका चाहत हे। अरे पल भर के लिए, लेकिन तू आ जा यार।